आज हमन जात हन जांजगीर कति घूमे ला। तहूँ जाबे का हो? नहीं जास? हाँ, त ता जाबे का वो? आ दे, आ दे, आ दे, आ दो। आ न वो अम्मा। ए दादा, पूरा तैयार हो गए त संगवारी हो। आज हमन घूमे जाबो ना भाई, जांजगीर। हाँ, जांजगीर जाबो गा। कपड़ा सपड़ा खरीदबो का ना? हाँ, कपड़ा वा लेबो, शॉपिंग करबो। ए, नहीं करन संगवारी हो शॉपिंग, काली घूमे जाथन, मजा आ जाथन। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में, अभी पूरा सब फैमिली तैयार होथे। त ना भाई? हाँ। त दादा भारी मस्त दिखा, फेयर एंड लवली लगाए के नहीं? नहीं लगाएन गा। ए, देखा संगवारी हो, फेयर एंड लवली लगाए, तभो नहीं लगवा गा। हाँ का, बिना फेयर एंड लवली लगाए नहीं चमकन नी भाई। हाँ, त देख, बिना फेयर एंड लवली लगाए, मतलब कि फेयर एंड लवली लगाए हे। लगाबो गा, धान लुए जाथन त। अच्छा। धान लुए जाथन, तब बोल का हो गए, फेयर एंड लवली लगा के सब तैयार होते जाथे ना भाई। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में, ए दे तैयार श्यार हो गए हन। अउ मोर थोड़ सार बाल सारा सेटिंग करे बर हे, त बने रहिए ब्लॉग में। तब तक के लिए अभी देखत जाओ वीडियो ला। त संगवारी हो, मैं अपन हेयर लुक ला अभी हेयर ड्राई करने वाला हूँ। ए, देखा दे टूरी, दे टूरी के सेल्फी लेवई रे। जांजगीर ती घूमे जाओ ना रही। हाँ। हर तो तेगन टूरी मन काबर सेल्फी लेथे रे? बढ़िया लागथे त पोज नहीं बढ़िया लागथे। अच्छा, देखा संगवारी हो, कहाथे एक से एक के पोज मारे कहाथे। ए दे संगवारी हो, मोर रूम, इहे सुतथों मैं एक नंबर के। त बने रहिए संगवारी ब्लॉग में मोला। मोर रूम ला पाने कही देथे। हाँ, कैसे हम तोर रूम हे? ए, मोर रूम हे। हाँ, मोर रूम हे। मोरे। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में, मैं हेयर ड्राई करने वाला हूँ और मोर पापा तैयार होथे, ओकरो हेयर ड्राई करने वाला हूँ। ए दे मोर बड़े पापा बुलाए आगे। ए, एहतियात गा। हाँ, आज जांजगीर ते घूमे ले गा था का गा? हाँ। दादा, त रात सिर खा दे का गा? हाँ। त बने रहिए ब्लॉग में का दे। हाँ। हाँ, ये संगवारी हो, मोर बड़े पापा अभी टकला हो गया नहीं गा। त अभी स्पेशल लुक आने वाला है, त लेवा संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। संगवारी हो, अभी हेयर ड्राई होथे, नान नान चुंदी देखा रे। चल, चल भाई, हो गया, जा, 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 जा। हाँ, अब सेटिंग हो गया। चला संगवारी, बने रहिए ब्लॉग में। हे, त संगवारी हो दे पुक पुक कहत गाड़ी हा। अब हमन जात हन घूमे ला। त बने रहिए ब्लॉग में। मैं आगू सीट में बैठे, आगू सीट में। त कैसे? सब मस्त दिखा था। अब लुकु लुकु हमन गाड़ी ह स्टार्ट होके भागा, चना ना ना पिरी पिरी। त ए दे पीछू में बैठे मोर बड़े अम्मा, मोर अम्मा, मोर पापा, मोर बड़े बाबा गाड़ी हे, लुक अभी टकला होके दी बने हे। चल बैठे हे आगू में, पूरा एक्शन अभी वो चलाने वाला है काका। कैसे भाची? पूरा मेकअप सेकअप लगे, क्रीम पाउडर लगा के। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। अब डीजे सीजे बाजने वाला है का गाड़ी में, मजा आने वाला है। ढिच्चिक, ढिच्चिक, ढिच्चिक। कौन है ये लोग? त संगवारी हो, अभी हमन बमेंडी के पेट्रोल टंकी में दे तेल डलवाए हन। अब घूमे बर गाड़ी स्टार्ट हो गए। वो गेट ला हेर के अच्छा से लगान नहीं लगे। हाँ, हाँ। त फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हैं चांपा के सती मंदिर। जय माता दी। त संगवारी हो, मंदिर काफी मस्त है। वाह, दे जात हे, अब महू जाने वाला हूँ। त बने रहे संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए सती मंदिर। ए, मैं इतने जमावा तब बोल उचके। त संगवारी हो, सती मंदिर है एकदम से कान कंझा जाथे, अत्ती जबर घंटी संगवारी हो। कौन है ये पागल आदमी? सती मंदिर है। एक नंबर के। घंटा है, अभी हमन घंटा। जात हन अंदर कति। ए, संगवारी हो, देखा, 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 घोड़ा। मस्त है, संगवारी हो, घोड़ा एक नंबर, बारात जहाँ, मतलब कि बारात जहाँ के लिए ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। त संगवारी हो, बड़ मजा आथे। जय जोहार हो। जय जोहार। मस्त दिखा संगवारी हो, एक नंबर सती मंदिर ह। त अभी अंदर की ओर हमन जात हन। ए, सेनापति की जय हो। जय हो। हाँ सेनापति, मोला अंदर जान दहा कि नहीं देवा हो? जावा न हो। कैसे कहा? जावा, जावा, ए, जावा। चल देवा कहा थे मन में। त संगवारी हमन अंदर की ओर जात हन। त भारी मस्त संगवारी हो, मन सती मंदिर हा। त अति सुंदर दिखा संगवारी हो मंदिर हा। जय। संगवारी हो, सती देव माता रानी ह मस्त दिखत हे। त बने रहिहा ब्लॉग में, आगू कहूँ मस्त मस्त तुमन ला सीन बतात हूँ। त आवा संगवारी हो, बतात वाला मस्त। त संगवारी हो, काफी मस्त दिखत हे मंदिर ह, अति सुंदर दिखत संगवारी हो। त संगवारी हो, तुहू मन आहा सती मंदिर घूमे ला। कत्ता सुंदर दिखत संगवारी हो सती मंदिर हा। जय माता रानी। त संगवारी हो, ये चांपा के सती मंदिर है, काफी साल, काफी प्रसिद्ध है। त संगवारी हो, यहाँ ना नवरात्रि टाइम अतना भीड़ रहिस, अतना भीड़ रहिस कि मत पूछा। ये ह चांपा के सती मंदिर है। अउ मैं अपन लाइफ में पहली बार आया हूँ संगवारी हो, काबर झूठ बोलिहाँ। त अब तो आते रहिए, मैं देख डारे डहर ला। त काफी मस्त है संगवारी हो, एक नंबर के। आप मन भी आहा घूमे, मतलब जांजगीर आहा ना तो चांपा भी आ जा थोड़ा, मतलब सती मंदिर अंदर। अउ देखे जो ये माता रानी हुआ कत्ता सुंदर बैठे है। त अभी मतलब वो मेर कुछ बनने वाला है का, मेर पता नहीं अब। त वह दे मोर पूरा फैमिली मन सब फोटो खिंचवात हे। अउ मतलब काफी मस्त है संगवारी हो सती मंदिर हा। जय माता रानी। संगवारी हो तो उन्हें घा अति सुंदर दिखत ना फोटो खिंचा सब कोई। त संगवारी हो बने रहिहा ब्लॉग मा। A few moments later. त संगवारी हो, अभी अब हमन जात हन जांजगीर। जांजगीर मा बोट चढ़बो कहात हे मन। मजा आही संगवारी हो बोट चढ़े ले। आवा रे जल्दी जल्दी, रतिहा होथे। तहूँ बोट चढ़बे काय गा? हव। ए, बोटे झन पचक जाही। हव। आवा रे जल्दी जल्दी। ए, शीशा लगाए त गैप भरे। फाइनली संगवारी हो, अति सुंदर दिखत, अति सुंदर। आप मन हा देखा तो अपन अपन सेटिंग ले लेके आ सब कोई फोटो खिंचाए बर। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। अभी हमन जात हन जांजगीर। अब जांजगीर जात हन हमन बोट चढ़े बर, अउ हमन ला तो बड़ मजा आत हे घूमे ला। वाह, धन की स्कॉर्पियो खड़े हे। त संगवारी हो, का बात कहूँ, ये लड़की मन के ना दिन रात फोटो खींचे ही रहते। सही बात बोले भाई, भाई सही बात है ना। वाह, देखा अभी जी फोटो खिंचात हे। ये मला कहा था, आवा रे रतिहा होथे कहा तो तभो च नहीं मानत हे। सती मंदिर, दादा, अति सुंदर दिखत संगवारी हो मंदिर। कत्ता बड़े, मोर कैमरा नहीं धरत, देखा तो। जय सती माता रानी। त संगवारी हो, ये चांपा म हवय, अउ तुहू मन आहा। त अब हमन जात हन जांजगीर बोट चढ़े ला। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग म, अउ जल्दी से एक लाइक कर देवा संगवारी हो, सब्सक्राइब भी कर देवा, शेयर भी कर देहा संगवारी हो। त अब नवा नवा ब्लॉग देखे बर जल्दी बने रहिहा। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। अब हने गाड़ी ह स्टार्ट होगे, सना ना ना पिरी पिरी। त अब हमन जात हन संगवारी हो, कहाँ जात रे? जांजगीर। का करे? घूमे। अब बोटिंग करे जाता कथा कहा था? हाँ, बोटिंग करे, हाँ, त गिर झन जाबो गा तरिया म। बढ़िया बनी गिरी आता। त तू चल चला है ना, तू तो ना, बोटिंग के में जैकेट पहने रे, बाहर जाबो। कैसे गए? हम तो डूब के जान डरथन। डूब के जान डरथा तुम? हाँ, तौर के निकल जाबो। ये तीन देख के कहा डूब के जान डरथा के? हम डूब के जान डरथन। सब कुछ। माया। 12 रुपये रे टिकट फुल। तुमन डूब के जाना झन जाना, हाँ? मैं तो चबांग चबांग कूद दिया, सांप ही धरे हूँ। वो नाही संगवारी हो, इतने रात के जाड़ में भी ठंडी भी आगे। त ये हमन जाते छन, अब पहुंचने वाला हन, त बने रहिए ब्लॉग में। हे, त संगवारी हो, हम फाइनली पहुंच गए हन। का तरिया कथे गा? भीमा। भीमा? हाँ। त बोट नहीं चढ़न काय गा? बोट बंद हो गए। कैसे मगा? कुछ यहाँ कांड हो गए रहिस, कहत रहिस हे। अच्छा, कोई बटबटा गइस कथे पानी मा। हाँ। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग मा। त फाइनली संगवारी हो, पूरा बड़ शहर मा अभी लाइट लग गए एक नंबर के। अउ का कथे, आईफोन मा तो पूरा दिन ह रात सही दिखत हे। काफी मस्त देखा संगवारी हो। त हमन हई बोट नहीं चढ़ पान रे। त बोट एकर बर नहीं चढ़ पान संगवारी हो, काबर के निहन एक झन लइका बटबटा गे से, मतलब कि ना डूबके नहीं जानी तऊ का पलट गे बोहा, त अब चुनाव के समय आ गे हे, त अब चढ़े नहीं पाएन, त मतलब तरिया में घूमत हन का एक भार, त बने रहिए संगवारी हो ब्लॉग में है। का, कैसे का है? कैमरामैन फोकस करो का? काबा करिबो? त मोबाइल ले फोकस करना। देखा है तुझे जानम, हुआ है बुरा हाल। नाम ओरिजिनल। ये काली काली आंखें, तुरुरु, तुरुरु। ये गोरे गोरे गाल, तुरुरु, तुरुरु। ये निर्दी, मैं सिंगर थोड़ी बन जा, मैं सिंगर बन जा त फिर इंडिया में कमी हो जाए सिंगर के। त संगवारी हो, भीम्बा तरिया कथे का? हाँ, त मस्त दिखा हे। त नहीं घुमा का रोती ला? ए यार, घूमते नहीं संगवारी हो, सब एमल जात हे, फिर एमल आ जात हे, का पता है? ओते बड़े तरिया ल कोन ओकर भांवर किंदरा का उल्टा गोड़ई पिराही, त रतिया डॉक्टर ला बुलाही। हाँ, डॉक्टर साहब, आइए तो, क्या बोलते हैं ना, हाँ, गोड़ई पिरात हे बाबू, कही नहीं। हाँ, तो रुक, डॉक्टर फोन लगा था, डॉक्टर साहब, आ रहा हूँ, आ रहा हूँ, कही। गोड़ई पिरात का के भैंसा सूजी लगा दी। अरे नहीं कि संगवारी हो, त बने रहिए ब्लॉग में, अपन मंदिर का दिया नहीं। त का कहते हे, मंदिर पहुंच गए हन, लाइटे नहीं संगवारी हो, देख छोटे मंदिर जगह बरत हे। अउ ना, ये बड़े मंदिर में लाइट नहीं, मतलब कि ये खंडहर हो गए हे, त मतलब कि वीडियो सीडियो शूटिंग करे ले, मतलब कि दिन के वीडियो शूटिंग करे ले ठीक है कैमरा हा, और का बोलते हैं, अभी रात के लाइट में मंदिरे नहीं लगे हे, त कुछ अच्छा सीने नहीं आते, त बने रहिए संगवारी ब्लॉग में। और का बोलते, त फाइनली संगवारी हो, अब का बोलते, हमन गुपचुप खात हन, मने दे खात हे, हम मोला नहीं देते। चल। हाँ, त मोर पारी आना चाहिए। त गुपचुप खात हन, बड़ मजा आने वाला है। मुंह में पानी आ गे। तुमन के मुंह में पानी आत का संगवारी हो? अच्छा, नहीं आत। हाँ, चल जल्दी खवा। ना भाई, तोला नहीं खवाओं। ए, खवा रे। ए, एकरे तो एला राखी में ज्यादा पैसा नहीं देन का हमन का। त संगवारी हो, का कहते, एकर बाद मोज ला खावा एक खर, ठीक है ना? भूख लागत, जल्दी जल्दी अब खाबो। मतलब रात्रि काल दे। ओ दे चमका दे, खान रे, कहा दे। क्या खवा रे? कौन है ये पागल आदमी? संगवारी हो, अभी हमन खाने वाला हन तंदूरी समोसा। ये दे, एक नंबर नंबर है, अउ हमरो कति मिलथे एक नंबर के, लेकिन एती के साइज ह थोड़ा बड़े लागत हे, हमर कति के छोटे लागत हे, छोटे लागथे। त गरमे गरम नहीं खान, जुड़ाही त खाबो। त देखा तो कैसे बनत हे एकदम गरमे गरम। तुमन के बढ़िया वीडियो बना के भेज दे जांजगीर के। हेलो रे, तुम पा गे हा? भैया, एक दिला। त ये दे, संगवारी हो, मिल गे गरमे गरम तंदूरी समोसा। तैं नी खास का? मैं खा रे। ये राजश्री तो दिनेच भर रासेच खरीद खवाए। पहले नहीं खानी भाई। खानी तो बोल, कहाँ कर संगवारी हो? त अभी हमन जाने वाला हन कौन मंदिर का? श्याम मंदिर। श्याम मंदिर धन प्रेम मंदिर। त प्रेम मंदिर जाने वाला हन, प्रेम मंदिर। त अभी जाबो तेकर वीडियो ना है, त बने रहिए ब्लॉग में। रुको जरा, सबर करो। त फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन जांजगीर के प्रेम मंदिर के इंडिया गेट। त ट्रेन आके कंझट कर दी संगवारी हो। त काफी मस्त है संगवारी हो। ये मंदिर के गेट हा 1 करोड़ से ऊपर लगभग बने हे। त का कहथे, अब हमन जाने वाला हन का कहथे मंदिर के अंदर। त बने रहिए संगवारी हो ब्लॉग मा। त संगवारी हो, काफी मस्त दिखत हे दादा, अति सुंदर संगवारी हो मंदिर हा। ए मेर हऊ अति सुंदर दिखत दादा रे, रील बनाए मस्त है। त संगवारी हो, आप मन भी आहा प्रेम मंदिर। अउ अब मैं मंदिर के अंदर जाने वाला हूँ। ए दे हाथी, ए दादा ओकर कर जात हूँ मैं, रुका तो। टन टन। त आप मन भी आहा संगवारी हो मंदिर के अंदर, मस्त है काफी, एकदम बेहतरीन। रील सील बनाए मस्त है। मैं नया आईफोन लहा ना, त हाँ फिर से बनाए, त दिन के वो अति सुंदर रही। अउ ए दे हाथी हरे नरिया देवत हो। नहीं नरियाव कहा था, अभी रथिया हो गए कहा थे। संगवारी, अब मैं मंदिर के अंदर घुसरने वाला हूँ। अति सुंदर दिखत दादा रे, चमकत हे क्रीम पाउडर म चमके चेहरा तोर, आनी बानी चोचला हे वो। तो संगवारी हो, अब मैं मंदिर अंदर ए दे जात हूँ धीरे धीरे। एकर बस फोटोज खिंचई, फोटोज खिंचई। अउ ले ले 25-30 ठा सेल्फी। त संगवारी हो, काफी अच्छा दिखत, अति सुंदर हे मंदिर ह, जांजगीर के प्रेम मंदिर। त बने रहिहो संगवारी हो। त संगवारी हो, अति सुंदर दिखत हे मंदिर, प्रेम मंदिर हे जांजगीर के। दे माचिस दे। लाइट आ जाती है। जय माता रानी। घर के संगवारी। राधे राधे। कहूँ तीर घूम। संगवारी, अति सुंदर दिखत हे जांजगीर के प्रेम मंदिर। मैं अउ कभू आए नहीं हूँ संगवारी हो यहाँ, त आप मन भी आहा और ब्लॉग ला मस्त देखा भी, अउ मस्त मस्त नजारा बता आप मन ला। कत्ता सुंदर दिखत, दिन भर घूमते रहा, फोटो सेल्फी लेते रहा, बोला। वो बाहर में करो। संगवारी हो, फोन तो मार देवा। काकरो मार। दान पुण्य। दान पेटी फोन तो मार देवा। मोर फोन में पैसा नहीं। त संगवारी हो, अति सुंदर दिखत हे, का कथे, प्रेम मंदिर ह, अउ का कथे न हई, ए दे भगवान मन देखा संगवारी हो, कत्ता सुंदर दिखत हे। आप मन भी आहा, भारी सुंदर हे दे। इहाँ कत्तो फोटो खिंचावा, कत्तो वीडियो बनावा, अउ दिल खुश होगे संगवारी। देवा देखत पहली फोटो सोटो एक नंबर, कतना अच्छा आथे, पूरा लाइटे लाइट। त बने रहे, ए दे बबा पूजा करत हे, मन्नत मांगत हे कि मैं हा 100 साल जियो, 1000 साल जियो। नहीं का बबा, मन्नत मांगत हे, तैं 1000 साल जियो का के? हाँ गा। नहीं। हाँ, तो 1000 साल तो जीवित करी आदमी। जीवित करी नहीं गई। त कौन गाँव के हस तैं गा? जांजगीर। जांजगीर के हस? रोज आथस पूजा करे? रोज आथे। रोज आथे। त संगवारी हो, मस्त हे एकदम से। आप मन ला दुर्गा माता ला दिखात हूँ मैं ह। ये दे दुर्गा माता चमकत बहुत हे संगवारी हो, का कैसे करिहा, मतलब कि फिल्टर में वीडियो बनाथों तेकर भाई। और काफी अच्छा हे और एक नंबर के भी दिखा सीन ह, मतलब दिल खुश होगे। त संगवारी हो, तब तक के लिए बाय, गुड नाइट। और अब हमन जात हन घर। त मोर नया नया ब्लॉग वीडियो देखे बर मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा और लाइक करा, शेयर करा। और तब तक के लिए बाय। और ब्लॉग वीडियो देखे बर मोर यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा।